जी हां चिखी तो फिर से का चिखते हमरा के पगला देलु तू का जन कौन मसाला तेल डाल देले बा कुछ स्वादे नहीं खाया होता है बुझाइल हां बुझाइल अब हल्का हल्का बुझाता ना बुझाता हां हमरो लागता कि अभी से तन से बुझाता सिराई लगता अब ना बाप पनीर तो एकदम बोलता कितना अच्छा बनल बा देखो तो कैसे बोलता बद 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 बाप रे बाप रुको ना तनी पहले उतारे द इनका ओकरा बात तनी से हमरा के टेस्ट करे द एगो की बनल कैसन बा अरे बाप हो बाप ये हां ओरी माये जोरो नि दे दो मम्मा की एकरे छटक गइल अरे दादा खा ली का एगो पनीरवा कितना स्वाद एकर अच्छा लागत टे का हो बना देलू का आगे नि रो हां बना देलू देखी ना दूध के तरकारी ते एकदम बनल बाटे एक पीस देखी तो देता की ता बढ़िया बनल बा बढ़िया तने गम कता पुल पले हां कितना चिखला ना अभी कहां अभी चीखे खाती उतरनी है बना एगो चीखे डर लागला ना जी बिना चिखले ना थी करना कि बूढ़ी बोले लगी हन बात तो हो ई खुद कहेला चीखो हमरा के शर्माला ऐसे ना कहेला तो कैसन बनल बनी चिखम हां ली चिखी ता द चिकी बताई दा बुझाई कैसन बा हैं मुंह में से पानी गिरता बुझाता कि लार चुआता टे देख के करा के चिकी आई माई पैंटा पर चिखावा तनी का साफ एकदम ओने फुकी देखो खा तो नहीं बताओ तनी हम तू खाना अच्छा तनी से हम और देख लेवे दी बाबे जोरता जी हल्दी की मात्रा ज्यादा बा देखो तो हैं बानु हल्दी ज्यादा है बढ़िया ले देखियो जीभी पर रखो अभी जीभी पर रखो हां ना जी हां ना बुझाइल रुक त दोसर देखो जी भी हमर कहां चल गइल बाजी रुक चला के देखे दी हां चलाबो ओकरा चलाओ मिलाओ रुक जाई त रौरो देखी त देखी कैसे कहतो नहीं के बुझात हो ये भगवान देखी में कितना टेस्टी लगता है बुझाई कुछ हो ना मरीची ज्यादा बा बुझाता मरीची मरीच मार ढेर नहीं के रुकी रवा ना बुझाला तिताई देखो मरीच क्या होता खाली मरचा बुझाता डर लगे हल्दी रे रौरा सवाद जान दिते चिकई कहे के पत रुकी हम बतावा त नहीं रौरा के तू बढ़िया चीख तो कैसन बा दादा अब तो और ना बुझाई तारा जर गोइल कैसन बुझाता तू तो पहले ही कूच जाता दांत ले कहते जीभ पर रख के देखो तो नीमक कम बका जी नीमक हां यही से का मसाला बने उने लागत हो हमरा लागत ना रुकी तो देखी तो द तारा ना बुझाइल ना ये जी बोलो हमरा लागत ना कि तनी से जहुआइल बाटे धनिया कब डलौ कब धनिया तो कबे के डले बनी हां ई बुझात काहे नहीं खे दादा चीखे में देखी त जीभिया पर रख जीभिया पर बुझाता नहीं के बुझात जीभिया का ठोरिया बा हमर जोनु चावल जर गुल बा आयोला ए शानदार बा रखत त घोटा जाता बुझाते नहीं कैसन लागता हां ई लागता कैसन लागता तू खाली कैसन लागता कहा त बढ़िया देखत रुके लेके ना तो दोसर देखो अबरी रुके का ले बानी चिन्हाते नहीं के जानता नहीं मैं का बेसी बा हां कौन ची ए मई बेसी बा तनी से एथिया का उजर का गरम का मसालावा में पोटास करेला का करेला जी ओकरा के दालचीनी ना गोल गोल वाला उजर जो सरसों लेखा सरसों बे न रहेला हां अभी जन से बुझाइल बा कैसा ई लागत ना कुछ तेलावा ठीक नहीं के का ए दादा आसपास रुक तसे भीतर गल त स्वाद बुझाइल हमर हेदे से न बुझाला रुक जाए बताइबू तना तो फिर हम देख चिखम तारा ना बुझाई बुझाता बिना हमरा के ना फरियाई नून तनी से कम लागत अभी से मिला के देखो ना एक बार पहले रवा चिख ले नहीं पहले चिख ले तब
नहीं तो हम नहीं बुझा कैसे कहता हूँ ये जी एक के बार में बुझात रहे बुझात काहे नहीं खे तू कैसे कहता हूँ नहीं खे बुझा सुनी जी हाँ चिकी तो फिर से का चिखते अरे चिखते मेरे भाई। हमरा के पगला देलू तू का जन कौन मसाला तेल डाल देले बहू कुछ स्वादे नहीं खाया होता है बुझाइल हाँ बुझाइल अब हल्का हल्का बुझाता ना बुझाता हाँ हमरो लागता कि अभी से तन से बुझाता सिराइल तब ना सिराइला गरमका के वजह से ना बुझात रहे देर बबुआ कनी खाना ना बढ़िया बा अच्छा ठीक लगता ठीक ठीक हाँ ए जी हमनी ठीक के- कहता नहीं अभी से हमरा भीतरी ले आवत रे ढेकार लेखा बुझाता ओ कन्या कि ठीक बोलल बा ना कन्या आओ देखो करे के लिए गौरी ए दो कन्या मां बहिनी बाड़ी ए कन्या खाना बनल आई का को तब चूल्हे पर बैठ के बात के बैठा के हाजी मोह चिखी मुरवा देनी जा ओके खुल जाई का ढपले बाड़ी हो मेहरारू आय दादा, खाना खोल बाबूजी के ले कब जाई भागो नहीं जा ई गजब ई कैसे हमनी खइलो जा हो खाना दक बाबूजी के ले जाई खाना बा हमनी खइलो जा हां जी चिखी में तोरवा देनी जा बुझैबो ना कोई जा तो अभी से बुझाता जा अब तो और ना और बनल कैसे न रहे तो रहे न हो का ई बाबा पागल हेल करते देवला तक खाना बा जी अब को जाओ कहा दीदी जी निकाल के रखले बड़ू कौन चीज आई अभी बोलना पनीरवा बनल नहीं खे रे भैया कैसे तोहन जानी मर्दे नहीं तई मसाला कैसे लागल देर बबुआ मसाला मसाला बनत रहे मसाला तले बिलाई खा तो गुली ऐसे जात रहे तो हम देखा नहीं और औरे ना खा गई नहीं हां हम कहे खाई जाई हैं ए तरीका कबू हो खा गनी हां हां ये कि मैं खा गई नहीं हां उधर बबू कहत तो हारा के हम ना करही हम ना ई कहां कइलई ये कि कोई नहीं हां पागल आदमी के पागल हो गई हां मैं तू कही हा हम पागल कहतई हो तू का कहत रह हम कहां कहता नहीं है ताकत है हमारा पता देख खाना तुम जल बतिया का कइलू खाना में हो ले आई दादा चलाइए दे हम खाना में का कइलू समझिया हम कहत नहीं दे तू समझत नहीं खू और निपटी और की खेला बढ़िया खा गल का ए दादा ए भौजी मैया इच्छी खोई में मैं खा गुली है बताओ तो आई ये भगवान जी हम कहत ही रहे दे कहती ना का जन क्वेश्चन बनल बा ओकर स्वादे ना जी बुझात तेर रहे बबुआ का खई है ऊ का खई है अरे बताई तो अब ऊ का काका कहे जी का खाई में घर परिवार सब कोई का खाई एगो राउरे आ गुंगर बड़ा बड़का को जीप फैल बाटे कसार दे दियो ना कसार होई नु अभी अरे सब पागल है कि रे मर्द में हो गल जी अरे हो पागल बन जा हो बताओ तो अरे मैं नाक की पानी पिया के रख देता है जा ओ दिन ऐसा ही मंडा मछरी चिकट मैं खत्म कर देनी यार आज होई तारा ए भौजी देखो हमारी इज्जत तहारी इज्जत नु दोनों एके बा बाकी ना बताओ हैं आई जा रखी माने बाकी ना बताओ तो बचा ला अरे तो वो ने हमारी इज्जत नहीं के तहारी इज्जत नहीं के उघार हो ना गइल बा हमार उघार हो गइल बा के कइले बा जाई होने अब जाते नु बानी अब हम का करी बड़ा निमने धंधा बना के रख देले बैली जा कि मर्द में यार खाता नहीं चूली तर अब बस पटक में नहीं हो रहा दादा अब हम घर फरो के का किया है दादा ई खेला करे एकर अपन माने विचार नहीं खे ई घर परिवार खाई कि ना खाई मर्द में चटन हो गइल बड़ा सन बैठले मैं चूली तर खाई तड़ा सन हम का बनाई चला भुंजिया काट देता नहीं हरे राम कुछ कहा बेटा का बियाह हो गई जी एकदम संसत हो गई दुआरे शिव चर्चा तो जरूर कराए हरे राम हरे कृष्णा हरे कृष्णा अरे जी रिगावत रहेलू हमरा के रिगावत रहेलू हमेशा हाँ तो तोरे राम हम के सीख नाम गइल लेना बानी। राम के नाम लेना चल खा ले आज चाची बना देली अभी तो भूख नहीं खे लागल गैस चढ़ गइल बाटे एकदम आँखी की पुतरी पर जल नहीं बुचिया ई का कहलिस रे दवाई तोर के खाए के नहीं खे तबियतिया बिगाड़ला से न नेहवा नहीं तो हम तो ऊ खातर नहीं घींच के खाना की का बतावे के कहने कि कुल बन गइल बा खाना अब का जाने बनावत रही हम देखनी तोर मम्मी खा ले जा ना अभी कहां खोले बस ते ना खइबे उ खा ली इहो बात सही है कतड़ी ऊ तो आज तक ले खइले ना होई
अरे राम हो राम, हे प्रभु। कहते ने अपनी माई के कह दे कि नैहर जाई तो जाके 4 दिन घूम आवे कुल। इतना तो बिटरले ही रहना नया कनिया बटल ही बेजा सन नेवरा से घूम आओ सा। जाइम जानू अभी ना। तोरो माई बहुत नैहर कइले रहेले। स्कूलिया के जाइम जा। तो भेज दे तोर माई चल जाओ, तू बाद में जाइए छुट्टी उट्टी हुई है तो। कहते न कनी नु हम लड़की चाची से ना बोले नीला जान। काहे तू लजा ली? कहे धरे ली हमर के बुलावे ली। अगर आके धरत होई लइका फैका अभी बिया त अभी ओकर का बुद्धि बा। अभी तो तहनिए नियर हुआ अपनी गाँव गिरा में खेलत होई कूदत होई, ठीक ना, खेलत कूदत होई। अब एजा लजातिया तनी हो पुरान धुरान हो जा तोरे बियाह कर देबल जे त तू अपनी ससुरा में जइबू त तू तो अभी लइके बारू त अभी खेलबे कूदबे करबू न। हैं आ देखो ढेर केनो के घरे ना घूमल जाला। देखा मैं तड़ी पूछत हसन तोर चाची कैसन बाई रे, तोर चाची कैसन? ओके हम कहनी ठीक रिचावा के भूत क देले रहलिया स। आय ओकर माई कहीं कहाँ लेके गोइल बिया। बताओ बेटी टाटी के ये कुल कर तड़ी सा। का जे का करते चले उन्हें चले का ना चाची आगे। आ गोबरा चली मिल के पास देवे के। इता मिजाज हमर निमने नइखे कनियावा चल सत हां चाची का करबू से चल खाना खा ली जा। एक शादी बियाह का घर से बीत बुलावे गई त जाई जा एक संग बैठ के खाई जी। आ कान खोल के सुन ल स। शादी बियाह का घर बा बीत गइल, अब कह दे सब बाहर भीतर जा स तबे न ऋण कर्जा भराई। चाची का कुछ अरे तारे ना तो बोली हलो ना जाई जा। अगर आइल त तराइल बजना माई बेटी जाई जा देखी जा का वे कुल सीखी त खेला करी। ई कुल का बोलत ई का कहत हलो का है ना कहे का है तोरा के कोई तो निक लगी। मम्मी जी मर्द में यार वो मौग हो गल बने एकदम से चूल्हा तर बैठ के मर्द में चिकते पनीर खा गलन जा। पनीर के सब्जी सोच ली अब का रखल बाटे। अब के करे के पापा जी त मांगता नहीं खाना द जा। हम भागल तनी हेने अपन मुंह चरवा के हम का दे। अरे बाप लौवा लपड़ी खवा खपड़ी बिया का रे। झूठ बोलता नहीं। अरे मजली लौवा लपड़ी खवा खपड़ी बिया का रे। हां अब नो जन आइए दादा। अब जाई बिलाई धर। आइए दादा। रोज शाम के बेरे में लक्ष्मी अब जन्म ले को ना के कराई में हो कुछ नहीं के जी मर्द में हम तो खुश बनी के बनल बाटे हम खाई। तोर मोतरे कहां बे रे? काई कैसन लइका बेटा हुआ बाड़न जी कि पहले नहीं जेबी पनी मोहतारी के कहबी जो त आज तक ले हम जब ले खइले नहीं कि तले उ खाले नहीं आए का हिम्मत केन हो गइल हवे। मेहर मौगा बा तभी मेहर मौगा बा मेहरारू की अचारा में दो गालावा सुतता यही से ही अथु कइले बा। तब रे सही बता का बताएं सही। अब हम का बताएं जब अपने खराब बाटे तो दूसरा के जन्मलका के का हमनी के कह सकत नहीं जा। ये बताओ न। हैं जब ससिए नीमन रहे मौगड़ावा तो का जरूरी बाटे अथु करे के। हैं ये सोचे करना चाहिए हिजड़ावा के कदम से नाक कटावा दे। अब न 2 दिन न 4 दिन अब मेहरारू का कॉल तो करे लागल। तो देखी मम्मी जी हमरो जीव न किया गेल बा ऐसे करे जानू चिकते मार खा जी जा त हमरा के खात मरे के खइला बिना मरे हुए हाल बाटे ना। हम कह देले बानी जौन कहे के तौन कहस। हमार त हिम्मत नहीं के तबीयत खराब बाटे मन ठीक नहीं के पेटवे मार हमार दर्द होता चल जाके देखी अपन बेटा पतो के का हाल करता ना जाई से। आइए दादा का देखी रहिनु त कोई लव न तोहरे तो आई के ना तोरी मर्दे के देख सकतानी ना ससिए बो के देख सकतानी ना बड़की बो के देख ले सकतानी। हमारे जिंदगी या फतारा हो गइल। हम त कुल जना के बिया देनी दान देहनी फतारा ना ढेरा तू जा देख लेनी हम ना चल बैठा कपार पर चल आवतनी चाचू का करे चल यही रहन पर खेते में कुटी बनाई बा वही जा रहब तो हम घरे रहबे ना करब त हिड़ के मुआ दिहन स। जो लड़की भी एक घुमाई लो ओकरा फुर्सत नहीं के कनी आई तो गोबर पथावा दी आय आ गोबर गाला लागल बा। यही से हमनु जब हो गेले भैंसिया नु वही घरी उठा के गोबर पाथ दी ना बोटोरी ना लेकिन ई बा लड़की बिया नु के ले आई खांची में ए जे फेंक दी बोटरा जाई कहीं ना के जो सानियो के धा दे 20 तो गोलिया दे आय पुअरसियो त नहीं खे रही तो पानी एक बाल्टी ले आई तो गोबर सनबो करती। रुका जाए आवा तनी हाला कइले बड़ा जाए। अरे मम्मी हम खाना ना नु खाई का गोइल खाना बेटे की खाई रे। खाना कितना बढ़िया बना ताटे पनीर आ भात आ कनिया बनौले बिया रोटी मुंह खइले रहियो हम मुंह तर मुंह
बनैले रही तो का हो गई तू खा लेनी तो जाए दे धीरे धीरे बनाओ तो भैया बैठल बैठल चाचा चाची दोनों जना मिलके के में एको नहीं खे पनीर बन गो रहला तब का बना के वो जे दोनों जना बैठ के खा गुलन दोनों जना बैठ के खा गुलन जा तब का चाची कहत नहीं खी जाके देखनी तो ई चीज को नहीं खे आई हो तो ई कैसे रे वो तना पनीर है मैं लेके खा गुलन जा कहते चाची की चीखते में और आ गई हां चीखता माने कौन उ चिखान चिखे लकी छुछई पनीर अब खा गुल के बताओ तुझे पनीर आओ कि बताओ घोटा था पनीर के आगे आई हो दादा हम कहते ना दादाई रही के हमर घर पनीर बनता खाई में निमन तारी उठ एगो त क दिन के बाद बना ताटे उठ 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 तब तो निमने आदमी के तब तो निमने आदमी के खिया देलसु आय हमू सोचनी है कि गोबर पात के आ जाके दू कबर खैती जी के हरे हम आई हई तन देख का जी? का हाल समाचार बड़ा चिकन आइल जाता नया नया देवरानी घरी हाँ देवरानी नए नए आइल बिया खूब बना बना हमने के खियावती है कब पराठा बनावती है तो कब पूरी बनावती है तो कब खीर बनावती है कोई किया तना काहे हाँ। तना तो गुदगरौरी होखल जाता हाँ, हाँ। का सुन ना हो चाचा ई का झूठ बोले? बताई का भइल झूठ बोलत जा शिकायत हुई घर के अपना शिकायत हुई अरे मैं पनीर नु बना रहे चाचा चाची दोनों जना बैठ के खाओ करे काहे के लइकिया के मुंह में चापत ठीक तो कहती है ना रे अरे झूठ बोलती है झूठ बोलतनी अब झूठ नहीं की बोलत लड़का बुद्धि भी है चल आवत नहीं निमने चल पले बहु निमने पले पर बहु घर हुआ के चाचा देख लियो हम झूठ नहीं की बोलत ठीक है कहती है अरे मर लड़की अगला हमन कची ठीक है ना कहती है चली खा के आई। का छिपावत का बनी हाँ तो रोज जाके ढोल पीट देम गांव में कि ससिया हमार में तो यार कम खा है दे हमार तो वो कम जानते हो कि भर दिन एक केरा दुआरी होकरा दुआरी घूमत रहे तोर दुआरी कम आ दुआ झापत रहे ना केकरा घर में का होता केकरा घर में का बनता अभी- आ केकर मेहरारू सुगर लागत है केकर मेहरारू बानर लागत है ये कुल तो देखत चली ना रौरा सुबह तारा हाँ। देखनी है हाथ रहलु तो अरे अब हमारा के का देखम हम तो बुढ़ा गोरी दूसर देखी ना हमारा मन तो कहले आई पुठिया में साबुन मल दिबे के फिर कने कि ना जाए द जौन बैगन भतिया रहेला नु ओकरे पर ध्यान दिया जाला जौन बैगन बुढ़ा भतिया जाला हो तू। बुढ़ा जाला ऊपर ना ध्यान दिया जाला जन्नी अभी ठेसराइल बाड़ू ई का कहला बहुत बड़ा का छिना रहनी बियाह शादी तो भइल नहीं हाजिरे के लेकिन मैं चीज जानी ना रौरा जननी घूमत रही ना हां या तू को फाका में भेटा जी तो टाका मारा जी वही घरी लड़ जाइए फोड़ जाइए भुबुन मात ये कुल का फेरा में तो रहेलो कि केनियो एक जनी धरा जास आ चल जाई लेके होने कइले जीवन भर बस ये ढूंढते रह जबा बियाह ना होई रणुए रह जइबा हां ई भगवानी मोरत त हमर बेइज्जती करवा दिलो ना हम का जवाब दे मम्मी जी से मम्मी जी आके हमरा से पूछम त चिखई में हमरो ना बुझाइला उहो के ना बुझाइला मोय हमने के पनीर खा गोनी जई भगवान जी ई पेट के उतने पापी होटे कि नथी कुछ करवा देता बताव अब तो हमार बुढ़िया आई हम तो हमरा के बोली हन लेकिन मन कर तो अभियो तनी मनी रही त खा लेली रहती सर अभियो पेटवे नहीं के भर नथी के बुझाता टे उतना खा गनी जे तब डरो लेकिन त लागत टे अजी हिनी का कहत बोलो अब कोनी के खा गनी जब मम्मी जी त हम का कहम हम नहीं जानत हम ना कहम हम तोहरे सुनी के ना एगो बस उपाय बाटे एको ही उपाय बा चल बाटे तो रौरा कह देम कि माई मम्मी मैं खा गनी माने कम से कम ना, मार ना, दे ना, के तो ना, बात ना, ठीक हमारा अरे के टोला माला में कहन सकी सोचियो के मौगी मोय खा गल पनीर करते का कोई हमरा के टोला माला में कोई जानी माई हमर कोई हम जन त मेरा रोई बात हटे मोय पुंगा दी हम हमरा पता बा तो हमारा के को जानो तैसन हम काता ना खाई ना हो आई अब का जन तू कैसन बनैले रहू तो हो से चल गुले के ली ढीना में हमरो जा ई जी हमरा खुद ना बुझाइले कि के चीखे में कैसे हमनी के भोर कराई के खा गनी जा अगर दीदी जी ना आई थी तब तो करहियो फोड़ के खा जती तो बुझाई ना अभी पता चल उ ना ही रहती तो सही में हमने कुछ बुझाते ना रहे ई जी कराहियो खा जेती। बुझात लेकिन पनीरवा में जादू बाटे ओइसे हमनी के मोय खा गनी है जा हाँ, हाँ, ना तीते बुझाइला ना मीठे बुझाइला मोय ओराइयो गइला ई कैसे अब बताओ अटकबो ना कइले तो बुझाऊ हैं तब नु उहे ना कहत तनी कुछु में स्वादे में ना बुझाइले ऐसे हमनी के ना तो निको ना होती ना बोइला टे जा तो इज्जत बड़ू अब तोहरे हाथ में बचा ली हो का करबू हैं ए जी मम्मी जी हम त का कहम कुछ बताई ना सुझाव दी ना कोनो हमारे के कहबू तो हमार तो अब का हम कही हमारे के एको नतीजा ना छोड़ी बताओ कोई तो खाइयो बोले और खियाइयो देल हवे हैं हे भगवान ना रो हमारे तो डर लागत है तोरी जाके का पता हमार तो आई तो का करी का ना करी हैं रे हम ना कुछ कहम ठीक है बाटे अब जौन कहत तो हम करम बाकी हम का कही हमारा तो डर लागत ताटे
ससिया रे अरे ससिया मौगाड़ावा अब तो रिया जुड़ाता ना लेके सुता रे मौगी त मेह का गुलाम भइल बारे ठीक बारू न अगर घर में फेंका हमारी लइका से फेंका ना ना बुझाई जौन करत तो ठीक करतलु सर ई का कहत नी रोरा मम्मी जी केहू का खाई तार करे जा खाई निकल ले रंडा निकल गोगला निकल ऐसे काहे घर में पहले वहां के लवंडा रही का रुक जो अरे मारी हज तोरा के अथी ले होतही हई ले भई अथी तोरा के देख हमरा के तना लियो तोरा हमें तना भुलाए वाला बनी लइका बनी दूध अरे ये तोरे के कुछ साड़ी आई बा का का देख ले दे दो होय माई के दे दो आई रे दे फेंक दो बता रे ढिलवा ना भरल रे तो ऊ रखियन कता औरी मंगा देती आर जी से काज नी कोई से चीके मियां के मुंह उड़वा देनी हमू देते कोई नहीं ना बुझाइला हां रे मैं अब का करबे जा खुआइल रहबू कब का पहिले का हो? का करबू हो का हो? नाम हंसवावा तब पूरा चीज मिलल नहीं के आय रसचे न का घर में दलिदर आई रहो माने दलीदारा गुली ऐसा ने हां दलीदारा गुली हो ऐसा ना माने पतो ही चिकन का में पेट पानी में से खत्म ले हो दी जाई। चिले बजाला मार के मार तार के यही से मैं भैंसिया नाम धइ लेबिए ठीक है नहीं जा हमरा के हम तो चुपे बानी मेहर बहु कहीं के मेहरा रो गुलाम आई तू लटिया आ दूसरा के कहिया के भैंसिया भी है हैं मार ले बोल मत मार ले जाना तरी का कहत हवा मार ले हां खुद गलती कोइले बने मार दम के मिल के कराई में चिकई में नीमा हमर खत्म कर देले बाड़ा जी दीदी जी ये कि हम कुछ नहीं तनी उठा त तनी भर गांव त हुल्ला हो गइल बा भर गांव त जान के लगी काहे उठाई इनकर पेट देखम पेट देखबू हां का देख के करबू बताओ खइले बाड़ी कि नहीं खइले खइले भाई कह खइले भाई कहां कोई नहीं है ई जाना तैसे न मरल उतना ना पेट देख के बता दे चलू का तू देखबू पेट ये भगवान जी के बोलावती है भगवान जी के बुलाते कि कोनो यार के रखले होई बुलावत होई बस दो गो तो चिकनी है मम्मी जी तो माई बाप संस्कार ये सिखाई हई तो ऐची काहे खाते जाइल बाजी हई छोड़ देबू कि नहीं माई के छोड़ देबू कि नहीं लगरू कोड़े अखोने बहुत हसलू भाई क्या बताओ तो पूरा गांव जान क्या आते हो भैंसी है जबान से मार के अपन लवंग से मार के बहुत बोल बहुत बोलता बहुत बोलता छिपा कराई वाला निकल जाई आ पैसे पता आप तन को भी नहीं रखे पहले आदमी झगड़ा लड़ाई ठीक बा। चली जा होने बनाई जा खाई जा काहे पापा जैसे उपास लगा बादाम का चटनी पीस मत लियो लेवा तनी रे मैं बनावे के रुक जो का ले वो तो ले बादाम का चटनी पीस चटनी बादाम के वो चिका यही टेंशन से हमारा के खेते मड़ाई डाला से चले दीदी जी हम ढेर ना खनी बस दो गो तीन गो खइले ना ढेर बकल बड़े कर जब खाइए को तो कैसे तोरी जबान में ढुकल हवे बड़ जेठ बकिए बा सब कोई बोलते बा तू बोलबे तो बताओ तो जान अब का हमको वही तोरा कोई ना के खा लेले बानी गलती हो गइल बा हाँ। काहे ना को अपना गलती के स्वीकार हां कर गलती हो गइल बा कह दो गलती हो गइल माफी मांग लो माने माफी मांगला सब पनीर को करो नहीं आप जल्दी आजी इनका घर से भगाओ आई मैं ठीक है कह अरे दादा भूख लगल भाई जवान मलाइकी के भूखे मुंह करिया भइल बा एकदम अब कसुआ लेखा मुंह बनल बड़ू खा गोलू ता खाइयो पे पेट ढीला खा पहले सुआ लेखा मुंह बनल चुप रह पूरा गांव जान गए देखै के रहे तो हम ले लेम 10 गो रुपया देखै के पत्थर रुपया दिखाओ तनी भई भर जे 10 गो ए ना लइका पूछ चटनी पीस देता नहीं रोवा सब खाती आ तू पनीर में खा जा ना लेन जे संग आने ले के आना खाई दूध दही मंठा ना हमनी के खाई दे नून रोटी नू अरे वो छोड़ दे रहे थी बकरी के दूध के रहे ओके छोड़ दे पनीर। तो धो के काट दे तो बोटी ना जाई ठीक ना लागत रहे रे अरे इनकर रहन दान हो जवान ऐसे तो नहीं, नहीं ना ना जी। जाना नहीं छे ठीक ना घर में महाभारत हमारी पिसा औलाद दिनो, पिसा दे। ससिया ले लिहलस घर के अब ले ले लक्ष्मी जी के ले लिहलसी अरे अब मौगाड़ा के हम जानता नहीं कि हां तो बियाह लक्ष्मी जी कर बढ़िया ना चूल्हे पर बैठावे के बाद चूल्हे पर खियावे के घर से बाद बाहर निकली नहीं दूसरी बात हमारा के तो ताका मत तू मैंने बताओ ताका तो हमर सीवे अरे हमारी इज्जत करती है बताओ तो ये बतिए सुनी हमर मौगी सुनी तो इज्जत में पास कर दे अभी कहां करते ली लड़की है अभी कहां करते जैसे बड़ा वो सब बाड़ी ना बंद हो दूर चिरुकिया पर चढ़ के जब काजर करी ना तब बुझाई तोरा टेंशन मत ले कोनो सोना के भसम थोड़ी खइले बन जरा वो सब ऐसे बोलता नहीं जा सोना के बाप कसम रे एगो भसम सोना का खइबू तो ने काहे की खइले बा चले कन्या दे हमरा के चटनी भात तब खाई बनाओ सही जन भी जना फनो अरे इज्जत के लाज ना के जी घर में बड़ चाहे मुर्गा खइबे चाहे
बकरा खइबे चाहे मटर खइबे चाहे चिकन खइबे हाँ। अपन लिया के अपनी मेहरारू से अलगे बनो खो हमनी के अपन बना अरे हम अलगे राम रे आय चले जी का हाय क्या बात है? ओए गाड़ी को जाई ठीक होता से हमरा कोई हां ये बकरा सारे लगा काम दे दिया रानी के 6 साल एक बजे तक काटा आलू के भुजिया हो हमनी के रखब रे जा दो तू हम घरवे के लोग जानता बहरिया कहबे पूरा गांव जान गई पूरा टोला जान गई पूरा टोला जान गई तोर मेहरारू चटनी बिया कैसे बोला तनी मम्मी उरी जी अब का होई जी सोही में हमारो पेट नहीं के भरल बुझाते नहीं कि कुछ खइले बानी रोकी ना बादाम के चटनी पीसा तनी लेकिन ओकरा के चीखम ना ओकरा के सीधे दे दे नीमक ना नु पकले रहू ना जी अब का कहीं हमरा के तो बुझाते नहीं के चलो जवन होई तो सही के बस सुने के बा हमनी के नु